हनुमत् प्रातस्मरणस्तोत्रम् प्रातस्मरामि हनुमन्तमनन्तवीर्यम् श्रीरामचन्द्रचरणाम्बुजचञ्चरीकम् लङ्कापुरीदहननन्दितदेववृन्दम् सर्वार्थसिद्धिसदनप्रथितप्रभावम् माध्यम् नमामि वृजिनार्णवतारणैका धारम् शरण्यमुदितानुपमप्रभावम् सीताधिसिन्धुपरिशोषणकर्मदक्षम् वन्दारुकल्पतरुमव्ययमाञ्जनेयम् सायम् भजामि शरणोपस्तुताखिलार्ति पुञ्जस्य नाशनविधौ प्रथितप्रतापम् नक्षान्तकम् सकलराक्षसवंशधूम केतुम् प्रमोदितविदेहसुतान् दयालुम् इति श्री हनुमत् प्रातस्मरणस्तोत्रम् सम्पूर्णम्। ॐ हनुमते नमः। मनोजवम् मारुततुल्यवेगम् जितेन्द्रियम् बुद्धिमताम् वरिष्ठम् वातात्मजं वानरयूथमुख्यम् श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। ॐ नमो हनुमते रुद्रावताराय सर्वशत्रुसंहारणाय सर्वरोगहराय सर्ववशीकरणाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो हनुमते रुद्रावताराय सर्वशत्रुसंहारणाय सर्वरोगहराय सर्ववशीकरणाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो हनुमते रुद्रावताराय सर्वशत्रुसंहारणाय सर्वरोगहराय सर्ववशीकरणाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो हनुमते रुद्रावताराय सर्वशत्रुसंहारणाय सर्वरोगहराय सर्ववशीकरणाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो हनुमते रुद्रावताराय सर्वशत्रुसंहारणाय सर्वरोगहराय सर्ववशीकरणाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो हनुमते रुद्रावताराय सर्वशत्रुसंहारणाय सर्वरोगहराय सर्ववशीकरणाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो हनुमते रुद्रावताराय सर्वशत्रुसंहारणाय सर्वरोगहराय सर्ववशीकरणाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो हनुमते रुद्रावताराय सर्वशत्रुसंहारणाय सर्वरोगहराय सर्ववशीकरणाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो हनुमते रुद्रावताराय सर्वशत्रुसंहारणाय सर्वरोगहराय सर्ववशीकरणाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो हनुमते
रुद्रावताराय सर्वशत्रुसंहारणाय सर्वरोगहराय सर्ववशीकरणाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो हनुमते रुद्रावताराय सर्वशत्रुसंहारणाय सर्वरोगहराय सर्ववशीकरणाय रामदूताय